मन बड़ा करताटे मिले के तो बाटे परमिशन नहीं हिले के बाहर निकले पे पुलिस बहुत मारा जानू। ओहो का होइयो मन बड़ा करताटे मिले के नाना बाटे परमिशन नहीं हिले के। सुनो ना कटी जाता दिन रात कटत नहीं राजा कटी जाता दिन रात कटत नहीं राजा राजा आवले लड़ानी लॉकडाउन में लूटो के महाजा कैसे कोर्ट भेजो तनी ऑनलाइन तू व्हाट्सएप पर आ जा। लगौले बाधियान बिना बात वाला मुर्गा बना रहा है सब बाबू जे डरी प्यार का करी बहाना कोनो के तू मिले अपजा मजनुए लोग पुलिस लगौले बाधियान प्यार जदी करेला तो हमरा ला पिटा जा प्यार जदी करेला तो हमरा ला पिटा जा ले ला लॉकडाउन में लूटो के महाजा कोर्ट भेजा तनी ऑनलाइन तू व्हाट्सएप पर आ जा। ना मम्मी के बताई मुन्ना जानी है पापा हो हम आइम ता छुआइम पकड़ाइम पका हो क्वारंटाइन कराओगे का मास्क लगावो हिम्मत बढ़ावो मिले आवो ना मम्मी के बताई मुन्ना जानी है पापा हो हम आइम ता छुआइम पकड़ाइम पका हो खोली के राखब पंकज पिछला दरा बाजा खोली के रितेश राखब पिछला दरा बाजा जा आजा ले लड़ानी लॉकडाउन में लूटो के महाजा कैसे कोर्ट भेजा तनी ऑनलाइन तू व्हाट्सएप पर आ जा। मजबूरी के नाम लूडो भेजो खेलो तनी।